अबे सुने हंव तोर गर्लफ्रेंड भारी इंग्लिश कहिथे कहिके। हाँ यार, मैं सुने। त यार, वो तो बहुत पढ़े लिखे निपोर, बहुत से हे करे हो तो। इंग्लिश तो मैं बोलत हंव बे, धड़ाधड़ से फनफनाए। हाँ, तो आज तक नहीं सुने हन बे। अरे छत्तीसगढ़िया आदमी ना, तो इंग्लिश ला साइड में रखथंव, तुम्हर संग छत्तीसगढ़ी बात करथंव, जाने? आथे इंग्लिश, आज तक नहीं सुने हन हमन तो। बहुत हार्ड इंग्लिश। तीजन बाई देखे हस? हाँ। ओला इंग्लिश कोन सिखोए? कोन सिखोए रे? मैं। का बात करत हस? अरे वो सन न न न कहिथे नहीं? हाँ। वो इंग्लिश हे। बचपन से दोनों झन वो सन न न न करे, मैं तिरी री री करंव, जाने? तो वइसन मत, गोफेलाल ला जर्मनी मैं सिखोएंव। वो कहाँ जर्मनी बोलथे बे? कइसे नहीं बोलय बे? गोल गोल भांटा, ये जर्मनी। किशन सेन ला मैं सिखोए हंव बे। का सिखोए तैं? वो दबा बल्लू कहिथे, वो छत्तीसगढ़ी हे। तो वो छत्तीसगढ़ी, ओला का सिखोए लगे? बचपन से सीखे। त? चल रे। अरे, अतेक इंग्लिश सीखे हंव कहिथस, कहाँ सीखेस रे? अरे, जब परिहार साल में अमेरिका गया था ना। तो पूना गए हस का बे? पूना में एक ठा जगह है अमेरिका, उहाँ गया था, तो उहाँ मैं सीख के आया हूँ। तो तोला तो उहाँ अंडा बेचात रहिस कहिथे? अंडा पार्ट टाइम बेचता था और रात के ना मैं पढ़त रहेंव, जाने, तो उहाँ से मैं सीख के आया हूँ। ये दे अभी। एको ठा सुना ल कहिथे रे। अरे, एको ठा सुना दे यार। सुन, the vaccine made in India, India makes दबा बल्लू, the Munni घास मंजन, you are a fast Sheila की जवानी, then everybody each other नींबू चाट ले। अरे भाई बाप का, अरे माँ कसम, अरे इतना तो भाई। क्या टाइप के इंग्लिश बोले भाई, माँ कसम, मोला समझे नहीं है। अरे, ये तो टीजर है, पिक्चर ना तैं देखे नहीं, एकर से भी फास्ट इंग्लिश बोलत हंव, अंग्रेज मन फेल है। अइसे का? तोला ना कोई अंग्रेजी मिल जही ना, तो मोला सबसे पहली पूछबे। बिल्कुल। हाँ। चल भाई, जात हंव। ले, ठीक भाई। कजरेली रे तोरे माया मा, मैं हो गेंव प्रेम दीवाना। अरे दीना भाई, देख मोर भतीजा वेस्ट इंडीज ले पढ़ के आए हे, ले त इंग्लिश बोल रे। What is your name? मैं नहीं जानंव दादा। इसने बोल सकही कोनो हमर गांव में? कइसे नहीं बोल रहे? कोन बोलही रे? अरे एक झन टूरा हे, रुक बे, फोन लगात हंव। लगा, देखत हंव। हेलो। हाँ महेश्वर भाई, आना यार, थोकन काम हे यार। अभी तो नहीं आ सकंव यार, मैं तो अभी नहात हंव। अरे आना भाई, थोकन इंग्लिश प्रॉब्लम हे यार। अरे बिन नहाए कहूँ नहीं जांव यार मैं। अबे आ जल्दी, एक झन टूरी आहे। कति टूरी? ये कोन गोरिल्ला के बच्चा ला ले बे? अबे गोरिल्ला उरिल्ला मिट्टी, अफ्रीका ले पढ़ के आए बेटा यार। अफ्रीका ले पढ़ के आए हे, अभी इंग्लिश बोलही, इंग्लिश बोलबे। बोल तो बेटा। What is your name? English पढ़ के आए त इसने बोलही रे, कांदा ल धर कहात हमन ला। अरे! हमर कोई इज्जत नहीं है रे, आन डार के लइका ला के हमन ला इसने बोलवात हे। कइसे रे? हमन ला कांदा ल धर के रे, तोर ऐसी तैसी। Hi baby, I miss you, I kiss you, I love you. का किहिस बे, वो साले वेस्ट इंडीज नाम सीखे, काय काय बड़बड़ाथे, हमन बइठे हन तेन म। का का किहिस टूरा हे? हम का जानबो बे? जानबे त इंग्लिश जानथस बता। हाँ, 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 जानथंव यार, भुला गे रहेंव। वो कहिस गा, I miss you, किसिम पिसिम मिर्ची, लव you. ये बोलिस, याद होगे? ये बोलिस। याद हो। महूँ जात हंव, अपन गर्लफ्रेंड में गोठियाहूँ। महूँ बोलहा जात हंव वइसने। तोला किस मी कथस, कतको ला लव मी कथस, अउ मोला don't touch me lover. Hello, हाँ, सुन ना वो। काय गा? अरे, तोर से एक ठन बात कहना रहिस, इंग्लिश में हे। काय के ठन निपोरवा? कहाँ? समझबे धन नहीं, मैं नहीं जानंव, लेकिन कहात हंव। ले ना, कह ना। I love you, I kiss you, missing, missing, मिर्ची, पिसी, मिर्ची, लोबो। चल बड़वा, लाज नहीं लागे तोला। घूमत रहिथों अली गली, तोरे Yes, baby. अरे वेस्ट इंडीज, वो तो उही दिन साला मोला फंसाए रहा। साला वेस्ट इंडीज इंग्लिश बोले नहीं आए कि था। तुम्हारा साला ऐसे ऐसे मार के भगा रहे हमर देश ले। जाने रे कालिया, हट। मानी लैंग्वेज। हट। अबे, फेर का होगे? काबर मारत हस मोर भतीजा ला? फेर कांदा ल धर कहत रहे सगा ह। हाँ बे। सगा ह ठीक हे। सगा ह, सगा ते बुरी नहीं, फेर भेज दा साले तोला देश विदेश। हाँ ना यार, इंग्लिश नहीं आय कहिके मोला बोलत रहिस हे। हाँ बे। चल, कालिया साले। अबे वो महेशवा टुरा ला भारी मारथे का रे, इंग्लिश आथे कहिके? रात तो देखन देख, गूगल तीर पूछथन बे। पूछ ना तबे, वो का कहे रहिस जानत हस? हाँ। ले पूछ। रा, वो बोले रहिस हे, "OK Google, what is your name?" तुम्हारा नाम क्या है? अबे एमा तुम्हारा क्या नाम है, पूछ, बोलत रे। तो साले आने बता रहिस हे, कांदा ल धर कहत रहिस हे। चल, एको ठऊ शब्द पूछथन। पूछ। What is your father's name? आपके पिता का क्या नाम है? अबे, एमा बोलत हे, तोर बाबू के का नाम हे बोलत हे। वो सारे टुरा मेर पूछथन, इंग्लिश आथे कहिथे ना? हाँ। पूछथन, फोन लगा ओला। बुला। इही मेर बुलाओ। बुला, बुला ओला। कहाँ जी? घर म। चल आ तो थोकन। ले चल आत हँव। हाँ। आवत रे। हाँ, आवत हे। काय रे, ब्लडी फूल हो? का ब्लडी फूल बे? का फूल उल कहिथस? अरे, अमेरिका के एक ठा फूल हे गा, ब्लडी फूल, त ओइसने फूल कहत हँव तुमन ला यार। अरे रुक, तोर मेर एक ठा सवाल जवाब करना हे मोला। अरे पूछो, पूछो। Your father's name. छत्तीसगढ़िया म काय कहिथे बे? छत्तीसगढ़िया म your father's name दबा बल्लू, जाने? तेमा तो तोर बाबू का नाम हे कहिथे बे, गूगल म पूछथँव त। त? मोबाइल बिगड़ गे होही गा, वो थोड़ा अलग बताइस होही। मोबाइल नहीं तैं बिगड़े हस, हमन ला बिगाड़त हस। सही सही बताबे, इंग्लिश आथे धन नहीं तोला? अरे भाई, मोला छोड़ दे यार, मैं मजाक करत हँव, तोला इंग्लिश नहीं आय कहिके। छोड़ दो भाई। लइका मन ला मार, लइका मन ला मार। हाँ जानू, कइसे हेलो नहीं कहत टूरी हरे? अरे वो तो खोखा हे बे, मोबाइल ले दे हे। अरे चल। हाँ जानू, वो तो वो दिन तो पीसी इसिंग मिसिंग पीसी मिर्ची करत रहे हँव, वो टुरा ला आज मार दे हँव, ओकर लाश में बइठे हँव मैं, हाँ। आ तू गारी देत रहे ना, ते ओकर सेती मोला अभी वो धरे हवे दे। ए दादा, मैं अपन दूसरा डौका ल काय पीसी उसी मिर्ची की पर हँव दादा। तोर दूसरा डौका हे? एकर रईसी कइसे? नहीं, अपन सच्चाई ल मैं उगल परे हँव गा। अरे मार साले ल, मार साले ल। आँखी म काजर लगाए गोरिया।